नमस्कार मु डॉक्टर दिलीप पंडा आमे आज व्यवस्थार एक विकल एवं विचित्र स्थिति आपण मान सम्मुख उपस्थापना करूँ जे 27 जुलाई दि हिंदू रे सत्यसुंदर बारिंकर एक न्यूज रिपोर्ट आमे देखिलु जार हेडलाइन होची इन आरटीआई रिप्लाइज डिस्ट्रिक्ट कलेक्टर्स फेन इग्नोरेंस ऑन पांडियान टूर्स जे पांडियान जो 2023 मसीह समग्र ओडिशा को घन घन गस्त करथिले तूफानी गस्त करी अभियोग पत्र मान ग्रहण करी अभियोगर समाधान करिबार प्रक्रिया चलैथिले से बाबद रे जेतेबेले राइट टू इनफॉरमेशन रे सूचना मगा जाइछि सेतेबेले जिल्लापाल माने तांकर अज्ञानता प्रकाश करिसंती जे एई जिल्लापाल माने बाहाना बा छलना करिसंती जे सेमाने तांकर गस्त संपर्क रे पांड्यानकर गस्त संपर्क रे किछि जानि नाहंती 2023 रे से समग्र ओडिशा 30 टी जिल्ला को 190 टी स्थान रे से बुली बुली की अभियोग पत्र ग्रहण करिसंती भाषण मध्य देइसंती एवं गुड़ाए अभियोगर समाधान मध्य करिसंती एवं सेप्टेम्बर 25 तारीख 2023 मसीह नवीन बाबू ताहाकू से तोफानी गस्त समय रे जो अभियोग मान ग्रहण करिसंती एवं ता समाधान करिसंती तार भूरी भूरी प्रशंसा करिसंती एपरिकी जेतेबेले तांकर से हेलिकॉप्टर गस्त चार्टर्ड फ्लाइट रे गस्त चलीथिला सेतेबेले विधानसभा भितर ऑन द फ्लोर ऑफ द हाउस नवीन बाबू तांको प्रतिरक्षा दे कहिथिले जे ए गस्त को मु अनुमोदन करिछि एवं से मोर अनुमोदन क्रमे से सबआड़े गस्त करिकी एई अभियोग मान ग्रहण करी तार समाधान करुछंती। मजा कथा होछि जे वर्तमान अनेक जिल्लापाल से गस्त संपर्क रे आमे जानी नाहु बोली कि कहउछंती जे आरटीआई एक्ट अनुसार मगा जाइतबा तथ्यर उत्तर रे संबलपुर मालकानगिरी पुरी एवं केन्द्रापड़ार जिल्लापाल माने कहिचंती जे सेमानक पाखरे एही गस्त संपर्क रे कोनोसी सूचना नाही। विचित्र विरोधाभास देखंतु जे मुख्यमंत्री कहउचंती जे मु तांको ऑथराइज करिछि ता अर्थ हला जे एइगुडा को हला ऑफिशियल गस्त आनुष्ठानिक गस्त किंतु जिल्लापाल माने कहउचंती जे तांको पाखरे कोनोसी सूचना नाही पांड्यानकर गस्त बाबद रे जदियो समस्ते ओडिशा समग्र ओडिशावासी देखिचंती मीडिया देखिछि बुद्धिजीवी देखिचंती जनता देखिचंती जे सेई गस्त गुडा करे से भेनु केमिति सुसंगत भाव रे सुसंगठित भाव रे से गुडाक ऑर्गेनाइज करा होथला एवं सेठिरे केवल जिला प्रशासन नुहे बरं दलर विभिन्न कर्मकर्ता उच्च नेतृत्ववृंद मध्य तेते सहायता करुथिले जदियो मंचरे केवल पांड्या ही देखा दउथिले एवं से ही अभियोग पत्र लोकंक ठारू ग्रहण करी से सेल्फी नउथिले। प्रदीप प्रधान जे आरटीआई एक्टिविस्ट से सूचना मागिथिले जे एई गस्त समय रे जिला स्तरीय सरकारी ऑफिसर मानकर उपस्थिति केते थिला खर्चर परिमाण केते एवं समुदाय केतेटी अभियोग पत्र मिलिथिला एहार उत्तर रे असिस्टेंट कलेक्टर निजारत उत्तर देइछंती जे ए संपर्क रे तांका पाखरे कोनोसी सूचना नाही। अन्य एक सूचना कर्मी प्रताप चंद्र महांती मालकानगिरी जिल्लापाल को समान तथ्य मागिथिले एवं सेठिकार असिस्टेंट कलेक्टर रिप्लाई देइछंती विथ इन कोर्ट वी आर पब्लिक इनफॉरमेशन ऑफिसर लेवल आर नॉट एबल टू प्रोवाइड इनफॉरमेशन वी डोंट हैव इनफॉरमेशन about his purpose of his all visits. Circulars of his visits
आर नॉट फाउंड अनकोट तमाने हला जे आमे ऑफिशियली आनुष्ठानिक भावे तांकर गस्त कार्यक्रमर कौनसी सूचना आम पाखरे नाही आम पाखरे कौनसी तथ्य नाही आहुरी मध्य से कहिसंती जे से गस्त समय जहाँ खर्च होईछि से बाबद कौनसी डॉक्यूमेंटरी एविडेंस कौनसी कागज पत्र कौनसी दस्तावेज तांको पाखरे नाही या छड़ा आहुरी कौतूहल एवं विचित्र कथा होची जे मालकानगिरी जिला प्रशासन सही आरटीआई एप्लिकेशन को मुख्यमंत्री ऑफिस को सीएमओ को फॉरवर्ड कर देइछला एवं सूचना देवाई सीएमओ मना करदेले कौन ग्राउंड रे मना कले कौन आधार रे मना कले से आधार होची जे से जो दरखास्त आसीची सेटा प्रॉपर चैनल रे आसी नाही सेति आमे सूचना देबु नाही देखंतु व्यवस्था केमती चली किए जानी नहांती किए देखी नहांती जे पांड्यान केमती घन घन गस्त करुथिले एवं सेतेबेले आज जो माने क्षमतासीन दल अछंती भारतीय जनता पार्टी तांको दल एहाकू विरोध करिथिला जे एटा गोटे एक्स्ट्रा कन्स्टिट्यूशनल अथॉरिटी पांड्यान एंजॉय करुछंती बोलिकी समालोचना हेइथिला मीडिया मानंकरे मध्य समालोचना हेइथिला तांको विरुद्ध रे अभियोग मध्य केंद्र को पठा जाइथिला तथापि व्यवस्था केमती चली जे जिलापाल माने आराम रे कहि दउछंती जे आम पाखरे कौनसी सूचना नहीं गस्त बाबद से खर्च कौन होता से बाबद सूचना नहीं कौ ऑफिसर उपस्थित थे से बाबद सूचना नहीं किंबा केते अभियोग पत्र पाइते से बाबद मध्य सूचना नहीं कि आश्चर्य केमती चली व्यवस्था एवं से जेते जगह को जाइछंती सबु जगार से मुख्यमंत्री तरफ आसुची बोलिकी कहिछंती एवं दलर वरिष्ठ कर्मकर्ता माने तांकर सभार सबु आयोजन करिछंती किए ट्रैफिक पुलिस भाव में आयोजन करिछि तो आउ किए टेंट गाड़ी की आयोजन करिछि आमे एठी व्यवस्थार कथा कहूछु जे पाखापाखि 1.5 मास हो गलानी नूतन सरकार आसीबार या उपरे जेहेतु मीडिया रे एटा प्रकाश पाइछि दी हिंदू रे या उपरे वर्तमान सरकार किछि पदक्षेप नेबे कि ए आशा में ओडिशार नागरिक हिसाब रे ए आशा में करि परिबा कि व्यवस्था कथा जेते बेले आमे कहूँ सेते बेले आमे कौनसी दल कौनसी नेता किंबा कौनसी दलीय आदर्श रो आमे प्रतिपक्षता करूना आमे नागरिक हिसाब रे जोटा सत्य जोटा व्यवस्था को दुर्बल करुछि जोटा व्यवस्था रे छिद्र रही व्यवस्थार दुर्बलता रही आमे ताकू केवल ता उपरे समस्तंकर दृष्टि निक्षेप करने को चेष्टा करूँ एवं विश्लेषण करूँ यही सरकार को ऊपर आमे आशा करिबा कि रो उत्तर रे जने नागरिक हिसाब रे आमे अनुभव करूछु जे सेमती किछि यांको ठारू मध्य आशा करा जाई पारे नाही जे आईन कानून रो शासन एटा आईन कानून रो शासन गोटे सांविधानिक भित्ति रे गोटे गणतांत्रिक व्यवस्था शासन चले किंतु गोटे एक्स्ट्रा कन्स्टिट्यूशनल अथॉरिटी रो एमती चले नाही आ यार एई सरकार अमल रे आमे देखि सारिचु जे तांकर स्वच्छता केते से 5T गढ़ी पांड्यान एवं तार प्रथम सेक्रेटरी थिले दल छाड़ला पर तार अध्यक्ष थिले से भितर ट्रांसपेरेन्सी एटा ट्रांसपेरेन्सी जे तुमे हेलिकॉप्टर रे गस्त करिछ चार्टर्ड फ्लाइट रे गस्त करिछ हजार हजार लोकंक सहित मिसिछ सबू फोटो मीडिया रे रही खबर कागज रु आरंभ करिकी इलेक्ट्रोनिक्स मीडिया पर्यंत तथापि जिलापाल माने कहउचंती जे आमे जानि ना हूँ तो आईन शासन व्यवस्था रहिला केउठी गोटे ट्रांसपेरेन्सी रहिला केउठी गोटे स्वच्छता रहिला केउठी आ जदि एई सरकार सही स्वच्छता को अनुसरण करी ट्रांसपेरेन्सी देखई जदि शासन करिबे बोली आमे आशा करिबा व्यवस्था को सुधारिबार ताहेले से आशा मध्य बहुत कम केवल गोटाए उदाहरण देवी ए सरकार आसिला भितरे जे ए रथयात्रा समय रे राज्यपाल पुत्र
ଜଣେ ସରକାରୀ କର୍ମଚାରୀଙ୍କୁ ଯେମିତି ଭାବରେ ଫିଜିକାଲି ଆସଲ୍ଟ କଲେ, ତାଙ୍କୁ ମାଡ଼ ମାରିଲେ ଏବଂ ତା ଉପରେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଏ ସରକାର ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନେଇନାହାନ୍ତି। ଦ୍ୟାଟ୍ ସୋଜ୍ ଯେ ଏହି ସରକାର ମଧ୍ୟ ଆଇନ କାନୁନର ବ୍ୟବସ୍ଥା ଭିତରେ ଯେ ଏବଂ ସମ୍ବିଧାନ ଭିତରେ ଗୋଟେ ଗଣତାନ୍ତ୍ରିକ ସରକାର ହିସାବରେ ଆଉ କହୁଛନ୍ତି ଲୋକଙ୍କ ସରକାର ହିସାବରେ ଯେ କାମ କରିବେ, ଆମର ସେ ଆଶା ମଧ୍ୟ ବହୁତ କମ୍। ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ଯେ ଯେକୌଣସି ଦଳ ହୁଅନ୍ତୁ, ପ୍ରାୟ ଚରିତ୍ର ସମାନ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। ଚିତ୍ରଟା ବଦଳି ଯାଉଛି, ପଟ୍ଟ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଯାଉଛି ଏ ଦଳରୁ ସେ ଦଳକୁ, କିନ୍ତୁ ବ୍ୟବସ୍ଥାର ଯେଉଁ ଚରିତ୍ର ସେଇଟା ସମାନ ରହିଯାଉଛି। ଆଇନ କାନୁନର ଶାସନ କ'ଣ କେବଳ ସାଧାରଣ ଜନତାଙ୍କ ପାଇଁ, ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ? ଯେଉଁମାନେ ବଡ଼ ବଡ଼ଚିଆ ତାଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ଆଇନ କାନୁନର ଶାସନ ନାହିଁ? ସେହି ଗ୍ରାଉଣ୍ଡରେ ଯେତେବେଳେ ରାଜ୍ୟପାଳଙ୍କର ଭାଷଣ ଚାଲିଥିଲା, ସେତେବେଳେ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କର ନେତୃତ୍ୱରେ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଏଇ ଆଧାରରେ ଯେ ତାଙ୍କ ପୁତ୍ର ଯେଉଁ ଫିଜିକାଲି ଆସଲ୍ଟ କରିଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ କାହିଁକି ତାଙ୍କ ପ୍ରତି କୌଣସି କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରାଯାଇ ନାହିଁ ବୋଲି କହିକି ସେମାନେ ବିଧାନସଭାର କକ୍ଷ ତ୍ୟାଗ କରିଥିଲେ। ଯଦିଓ ସେଇଠି ସେ ଜଣେ ଅଣ ଓଡ଼ିଆର ଓଡ଼ିଆ ଉପରେ ଅତ୍ୟାଚାରକୁ ଆଣି ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତା କଥା, ଏ ଅସ୍ମିତାକୁ ନେଇକି ଯେଉଁ ସବୁ ଜାଗାରେ ଯେଉଁ ଗୋଟେ ପଲିଟିସାଇଜେସନ୍ ଯେଉଁ ଚାଲିଛି, ୟାକୁ ବନ୍ଦ କରନ୍ତୁ। ନିଜ ଅସ୍ମିତା, ନିଜ ସ୍ୱାଭିମାନ, ନିଜର ସେଲ୍ଫ ରେସ୍ପେକ୍ଟକୁ, ଆତ୍ମସମ୍ମାନକୁ ଆମେ ନିଜେ ଜାବୁଡ଼ିକି ସବୁ ଜାଗାରେ ଧରିକି ରଖୁ, ତାକୁ ଗୋଟେ ରାଜନୀତିକରଣ କରିବା ବନ୍ଦ କରାଯାଉ। ପ୍ରଥମ କଥା ହେଉଛି ଯେ କେହି ବୁଝିପାରିଲେ ନାହିଁ ଯେ ନବୀନ ବାବୁ କାହିଁକି ଏମିତି ଗୋଟେ କଳା ପଦକ୍ଷେପ ନେଲେ। ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତା ନୁହେଁ, ଯେକୌଣସି ସରକାରୀ କର୍ମଚାରୀ ହେଇଥାନ୍ତୁ ନା କାହିଁକି, ଯଦି ସେ ଓଡ଼ିଆ ନ ହେଇକି ଅଣ ଓଡ଼ିଆ ହେଇଥାନ୍ତେ କ'ଣ, ତାହେଲେ କ'ଣ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେଇନଥାନ୍ତା? କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେବ ନା। ଆଇନକୁ ଯିଏ ହାତକୁ ନେବ ତା ବିରୁଦ୍ଧରେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେବ, ସେ ଯିଏ ବି ହୁଅନ୍ତୁ। ଯଦି ଆଇନର ଶାସନ ଚାଲିଛି ତ ଆଇନର ଶାସନ ତା ଅର୍ଥ ଚାଲି ନାହିଁ, ଯେହେତୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେଇନାହିଁ। ଆଉ ନବୀନ ବାବୁ ବେଶୀ ଲାଗିବାର କାରଣ ହେଉଛି ଯେ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ମନେ ଥିବ, ତାହେଲେ ନିର୍ବାଚନ ସରିଗଲା ପରେ, ସରକାର ଗଠନ ପରେ ରାଜ୍ୟପାଳ ମହୋଦୟ ଟାଇମ୍ସ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆକୁ ଗୋଟେ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଦେଇଥିଲେ, ଗୋଟେ ସାକ୍ଷାତକାର ଦେଇଥିଲେ ଏବଂ ସେଥିରେ ସେ ଦର୍ଶାଇଥିଲେ ଯେ ବିଗତ ସରକାର, ବିଜୁ ଜନତା ଦଳର ସରକାର ଅମଳରେ କେମିତି ଦୁର୍ନୀତି ହେଉଥିଲା, ଅନିୟମିତତା ହେଉଥିଲା, ଲୋକମାନଙ୍କ ଭିତରେ କେତେ ଅସନ୍ତୋଷ ଥିଲା, ସେସବୁ ଉପରେ ସେ କହିଥିଲେ। ରାଗଟା ସେଇଠି ନବୀନ ବାବୁଙ୍କର ଯେ ରାଜ୍ୟପାଳ ଯେଉଁ ରାଜନୀତି କରୁଥିଲେ ବୁଲି ବୁଲିକି ସାରା ଓଡ଼ିଶାରେ, ଏବଂ ଏଇ ଫିଡ଼ବ୍ୟାକ୍ ଗୁଡ଼ିକ ଯେଉଁଟା ଇଲେକ୍ସନର ପରେ କହୁଛନ୍ତି, ଯେଉଁଟାକି ମୋ ସରକାର ହିସାବରେ ସେତେବେଳେ ସେ କହିବା କଥା ଯେ ଏଇ ବିଭାଗର ଏଇ ଅଭିଯୋଗ ଅଛି, ଏହାକୁ ସମାଧାନ କରାଯାଉ, ତ ସେ ଦୁର୍ନୀତି ଅନିୟମତା ଦୂର ହେଇପାରିଥାନ୍ତା, କିନ୍ତୁ ସେଇଟା ସେ କରିଲେ ନାହିଁ ଏବଂ ଗୋଟିଏ ରକମର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ରାଜନୀତି କଲା ଭଳିଆ ହେଇଗଲା। ତ ସେଇ ରାଗଟା ନବୀନ ବାବୁଙ୍କର ରହିଛି। ସେଇଥିପାଇଁ ସେ ରାଜ୍ୟପାଳଙ୍କର ଅଭିଭାଷଣ ସମୟରେ ୟାକୁ ଅସ୍ମିତାର ନାଁ ନେଇକି ଏଇ ପ୍ରଶ୍ନ ଉଠାଇଥିଲେ ଏବଂ କକ୍ଷ ତ୍ୟାଗ କଲେ। ଆଉ ଯେଉଁଟା ଗେମ୍ ଚେଞ୍ଜର ନୁହେଁ, ନେମ୍ ଚେଞ୍ଜର ବଜେଟ୍ର କଥା କହୁଛନ୍ତି ଏବଂ ସେଇଠି ଯେଉଁ କ୍ରେଡ଼ିଟ୍ ନେଉଛନ୍ତି, ସେ ଏକ୍ସରେ ଯେଉଁଟା ଆଗରୁ ଟ୍ୱିଟର ଥିଲା, ସେଠି ମଧ୍ୟ ପୋଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ଯେ ଆମ 80% ଆମେ ଯେଉଁ ଯୋଜନାମାନ ପ୍ରଣୟନ କରିଥିଲୁ ତାହାକୁ ଏଇ ସରକାର ହାତକୁ ନେଇଛନ୍ତି, କେବଳ ନାଁ ମାନ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଦେଇଛନ୍ତି। ସୋ ଇଟ୍ ଇଜ୍ ନଟ୍ ଏ ଗେମ୍ ଚେଞ୍ଜର, ଇଟ୍ ଇଜ୍ ଏ ନେମ୍ ଚେଞ୍ଜର। ଏବଂ ସେ କହିଛନ୍ତି ଯେ ଆମେ ତାହେଲେ କେତେ ସୁଫଳ ଯୋଜନାମାନ ପ୍ରଣୟନ କରିଥିଲୁ, ପ୍ରୋ ପିପୁଲ୍ ପ୍ରୋଗ୍ରାମ୍ସ ଆମେ କେତେ କରିଥିଲୁ। ନବୀନ ବାବୁ ସେଇଟା କହିଲା ସମୟରେ ଚିନ୍ତା କରିବା କଥା ଯେ 80ଟା ଯୋଜନା ତାଙ୍କର 80% ଯଦି ବିଜେପି ତାକୁ ଅନୁକରଣ କରିଛି ଏବଂ ତାକୁ ଗ୍ରହଣ କରିଛି ଏବଂ ସେଇଟା ପ୍ରୋ ପିପୁଲ୍, ଲୋକଙ୍କ ହିତ ପାଇଁ, କଲ୍ୟାଣକାରୀ ପାଇଁ, ତାହେଲେ ତଥାପି କାହିଁକି ଲୋକମାନେ ବିଜୁ ଜନତା ଦଳକୁ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କଲେ? ସେଇ ବିନ୍ଦୁ ଉପରେ ନବୀନ ବାବୁ ଏବେ ଚିନ୍ତା କରିବା କଥା ଏବଂ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ବିଶ୍ଳେଷଣ କରିବା କଥା ଯେ ନାଁ ଚେଞ୍ଜ କରିଦିଅନ୍ତୁ। ସରକାର ଆସିଲେ କେଉଁ ସରକାର ନାଁ ଚେଞ୍ଜ କରିବ, ନିଜ ବ୍ରାଣ୍ଡ ଅନୁସାରେ ସେମାନେ ନାଁ ଚେଞ୍ଜ କରନ୍ତି, ଏଇଟା ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ କଥା ନୁହେଁ। ଯଦି ଲୋକଙ୍କର ହିତ ପାଇଁ ହେଉଛି, ସେ ଯେଉଁ ଯୋଜନା ନାଁ ଯାହା ବି ହେଉ, ସେ ଯୋଜନା ଦ୍ୱାରା ଯଦି ଲୋକଙ୍କର ମଙ୍ଗଳ ହେଉଛି, କଲ୍ୟାଣ ହେଉଛି, ତାହେଲେ ସେଥିରେ କିଛି ଯିବା ଆସିବା ନାହିଁ। ସବୁ ସରକାରଙ୍କର ଗୋଟେ ଗୋଟେ ବ୍ରାଣ୍ଡ ଥାଏ, ସେମାନେ ସମସ୍ତେ ସେ ବ୍ରାଣ୍ଡର ନାଁରେ ତାଙ୍କ ଯୋଜନାମାନଙ୍କୁ ନାମିତ କରିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ଯେ 80% ଆପଣଙ୍କର ଯୋଜନା ଯଦି ପ୍ରୋ ପିପୁଲ୍ ଥିଲା ଏବଂ ଏମାନେ ତାକୁ ଅନୁକରଣ କରିଛନ୍ତି,
ଏବଂ ତଥାପି ଆପଣଙ୍କୁ ଲୋକମାନେ କାହିଁକି ଭୋଟ ଦେଲେ ନାହିଁ ସେ ପ୍ରଶ୍ନ ଉପରେ ଅନୁଶୀଳନ କରନ୍ତୁ, ବିଶ୍ଳେଷଣ କରନ୍ତୁ ଏବଂ ଯାହା ବି ଆପଣ ଆସେମ୍ବଲି ଭିତରେ କହୁଛନ୍ତି ଏବଂ ବାହାରେ କହୁଛନ୍ତି ଏବଂ ଗଭର୍ଣ୍ଣରଙ୍କ ପୁଅର ମାଳ କଥାରେ ଆପଣ ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତା କଥା ଯେଉଁ ବିଜୁ ଜନତା ଦଳ କହୁଛି, ଆପଣ ଆସେମ୍ବଲି ଭିତରେ କିମ୍ବା ଯେତେବେଳେ ମିଡ଼ିଆକୁ ବାଇଟ୍ ଦେଉଛନ୍ତି ଆପଣ କେଉଁ ଭାଷାରେ କଥା କହୁଛନ୍ତି? ସେଠି ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତା କୁଆଡ଼େ ଗଲା? ସେ ଭାଷା, ସେ ଇଂରାଜୀ ଭାଷା କେତେଜଣ ଓଡ଼ିଆ ବୁଝନ୍ତି? ସେଇଠି ମଧ୍ୟ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି। ତ ଆମେ ଗୋଟେ ବ୍ୟବସ୍ଥା, ଗଣତାନ୍ତ୍ରିକ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ଗୋଟେ ଆଇନ ଶାସନର ଗୋଟେ ସାମ୍ବିଧାନିକ ବିଧି ବ୍ୟବସ୍ଥା ଅନୁସାରେ ଚାଲିବା କଥା। କିନ୍ତୁ ମନେ ହୁଏ ଯେ ଏ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ଯେଉଁ ଦୁର୍ବଳତା ମାନ ରହିଛି, ଲୋକେ ଯେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍ୱର ଉତ୍ତୋଳନ କରିବେ ନାହିଁ, এই ଦୁର୍ବଳତା ଗୁଡ଼ିକ ବ୍ୟବସ୍ଥାରୁ ଯିବ ନାହିଁ ବୋଲି ଆମେ ଆଶା କରୁ। ନମସ୍କାର।